शिव पुराण के अनुसार भगवान शिव के स्वयंभू कहल जाला, जवना के अर्थ होला कि भगवान शिव मानव शरीर से जन्म नहीं लेले। भगवान शिव ना आदि है ना अंत। भगवान शिव के अजन्मा और अविनाशी कहल जाला। जब कुछ ना रहे तब भगवान शिव रहनी आ सब कुछ नष्ट हो गईला के बाद भी भगवान शिव के अस्तित्व रही। भगवान शिव के आदिदेव भी कहल जाला। ब्रह्मांड के सर्वोच्च शक्ति भगवान शिव ही चलावेनी। भगवान शिव जवना भक्त पर खुश हो जानी ओकर सारा मनोकामना पूरा कर देवनी। भगवान शिव के खुश कईल इतना आसान नहीं खे, काहे कि भगवान शिव के सच्चा श्रद्धा से ही मात्र प्रसन्न कईल जा सकता। ओम नमः शिवाय भगवान शिव के सबसे जानल मानल आम मंत्र बा, जवना का अर्थ होला कि हम शिव जी के समक्ष झुकतानी। कहल जाला कि ओम नमः शिवाय के प्रतिदिन 108 बार जाप कइला से शरीर और दिमाग दोनों शांत रहेला। भगवान शिव जन्म मृत्यु से परे बानी। भगवान शिव के भोलेनाथ भी कहल जाला। भोलेनाथ अपना भक्त पर अति शीघ्र प्रसन्न हो जानी। दुनिया के कोना कोना में भगवान शिव के पूजा होला आ महादेव के प्रसन्न करे के प्रयास कइल जाला। कहल जाला कि कुछ ऐसन भी मंत्र बा जौन भक्त के अपना आराध्य शिव के प्रसन्न करे में सहायता करेला। अगर नइखे कुछ याद तो ओम नमः शिवाय के जाप कर, हमेशा खुश रहब। ओम नमो भगवते रुद्राय नमः ए मंत्र के रुद्र मंत्र कहल जाला। कहल जाला कि ई मंत्र भगवान शिव तक भक्त के सारा मनोकामना पहुंचावेला। भगवान शिव संसार के हर चीज में मौजूद बानी। शिव के महाकाल कहल जाला, अर्थात समय। शिव अपना स्वरूप द्वारा संपूर्ण सृष्टि के भरण पोषण करेनी। यही स्वरूप द्वारा परमात्मा अपना ओज व उष्णता के शक्ति से सभी ग्रह के एकत्रित करके रखले बानी। परमात्मा के ई रूप अत्यंत ही कल्याणकारी मानल जाला, काहे कि संपूर्ण सृष्टि के आधार यही स्वरूप पर टिकल बा। भगवान शिव निर्गुण, निराकार व सगुण, साकार दोनों स्वरूप वाला बानी। भगवान शिव सर्वदेवमय बानी। भगवान शिव ही निर्गुण, सगुण, स्वरूप, रूप, पूर्ण ब्रह्म परमात्मा बानी। भगवान शिव ब्रह्म जीव व माया प्रकृति बानी। निर्गुण निराकार स्वरूप से भगवान शिव ही सत्य बानी। सत्य ही शिव आ शिव ही सत्य बा।